तो जय जोहार संगवारी हो, तो मस्त अभी तिहार के सीजन चलत हे, त अभी हमर घर में मस्त रोटी पीठा मस्त बनात हे। चलो तो आप मन ला दिखाथन पहले हमर गाँव के मस्त मौसम के नजारा देख सकत हव, हमर पारा के सबके घर मन मस्त दिखत हे, एकदम मौसम तबाही हे। तेती मैं रूम में आ जात हूँ, तो आप मन रूम ला देख सकत हव, बढ़िया हे। तेती मस्त दर्पण के सामने आके मैं बाल वाला ठीक कर लेता हूँ। तो कैसे दिखत हूँ संगवारी हो, जरूर कमेंट में बताहू। तो चलो चलथन हमन नीचे के ओर। तो हमन हा एती आगे हन नीचे, तेती मस्त तैयारी चलत हे, एती खुरमी उरमी मस्त बनत हे, एती पूड़ी उड़ी स्पेशल, एती का का करत का पता, करेला वरेला मस्त छोलत हवय। तेती हमन बाहर में आ जाथन, तेती बहू मस्त बैठे हे, तेती गली ला देख सकत हव। एती कोई दिखत नहीं है, त एती मस्त सब अपन अपन चौरा में बैठे हे। तो चलो एती हमन आ जाथन, तेती मस्त सरिता ह प्याज व्याज मस्त पौलत हे, नीसत हे। तेती हमन आ जाथन, तेती मस्त बनत हवय हमर सलोनी। तेला चलो मैं ह सलोनी ला थोड़ा का करबे तल देथव, त एती देख सकत हव, एती मुकेश मस्त एती सलोनी ला मस्त बेचारा ह बनावत हवय एती। तो चलो महूँ एती बैठ जाथव, का करबे, आँखी एकदम घुंघा मन घुंघावत हे।